4000 वॉच टाइम ह अतना मुश्किल हो गे, देख 9 महीना हो गे, लेकिन अभी तक हो गे मोर से पूरा नहीं होय। अउ यूट्यूब ह ऐसे अपडेट ला दे हे कि 4000 रहिस ना, ते सीधा बढ़ के सीधा 8000 हो गे। ले। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, अभी यूट्यूब ह ऐसे अपडेट ला हे, पूरा दिमाग खराब हो गे। 8 महीना हो गे कंटिन्यू मोला वीडियो डालत, फिर भी से मोर वॉच टाइम कतना हे पता है आप मन ला? 8 अउ 9 महीना हो गे, फिर भी मोर वॉच टाइम कतना हे पता है आप मन ला? 1500, 1550, बस, एकर से ज़्यादा अभी तक बढ़े नहीं। अउ व्यूज़ कतका आथे, झन पूछव आप मन ह। तो संगवारी हो, ये 4000 वॉच टाइम ह अतना मुश्किल हो गे, देख 9 महीना हो गे, लेकिन अभी तक हो गे मोर से पूरा नहीं होय। अउ यूट्यूब ह ऐसे अपडेट ला दे हे कि 4000 रहिस ना, ते सीधा बढ़ के सीधा 8000 हो गे। ले, एती 4000 कतना मुश्किल में यार बढ़त हे, धीरे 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 बढ़त हे, ते एती 8000 कर दे, पूरा दिमाग खराब हो गे संगवारी। अब का बताऊँ आप मन ला मैं, यूट्यूब ह का जान के बड़े क्रिएटर बर तो बहुत अच्छा है, ओकर का है, कुछ कर टेंशन नहीं होला। टेंशन तो हमर जैसे छोटे छोटे क्रिएटर हवे ना, वो मन कतका मुश्किल से वॉच टाइम पूरा करही ना, तब पता चलही। ऐसे तो कुछ पता नहीं चले। अब मोर तो दिमाग खराब हो संगवारी हो। कई कई क्रिएटर है ना, का सोचही कि अगर 1 साल हो जाही, 1.5 साल हो जाही, अगर वॉच टाइम पूरा होबे नहीं करही, 8000 भाई बहुत होथे, बहुत ज़्यादा होथे ना, कि 4000 मोला बहुत लगे, एती 8000 कर दे, एती 8000 ला देखबे ना, करत करत भी आदमी ना छोड़ी दी भाई, के नहीं हो पा भाई, कौन करही 8000 तक ला, एती 4000 मुश्किल होती, एती 8000 कर दे। अब लोगन मन हा आधा ले तो ज़्यादा गांव देहात के आदमी मन ह ना छोड़ी दी मोर हिसाब से। मोर सन क्रिएटर हा दिमाग के खराब हो, मोर खुद दिमाग खराब हो गया, अब का बताऊँ आप मन ला। फिर भी कोशिश तो करबो, हो जाए तो अच्छा बात है, नहीं तो संगवारी हो 8 महीना कंटिन्यू वीडियो डालत हूँ व्लॉग वाला ना, अजय सीजी व्लॉग के सर्च मार के देखो, अगर नहीं देखे हो तो। अब मोर ऑडियंस मन जे मन देखत ना, ते मन तो जानते अच्छे। 8 महीना हो गए कंटिन्यू मोर डालत, लेकिन अभी तक मोर व्यूज़ कतना आथे पता है आप मन ला? कोनो वीडियो में ना 70, कोनो में 80, कोनो में 41, कोनो में 28, कोनो में 25, ऐसे आथे। लेकिन फिर भी भरोसा टूटत नहीं है। एक दिन कम से कम ना एक ठी वीडियो ह तो कम से कम वायरल होही, ऐसे ही के डालते जात हूँ, डालते जात हूँ, डालते जात हूँ, कभू त कभू एक ठी वीडियो वायरल होही कि के। लेकिन ये जहाँ यदि यूट्यूब पर अपडेट कर दिस कहाँ, 4 से सीधा 8 हो गए। अब वो भी 2027 में भी 5-6 महीना टाइम है, 5-6 महीना अगर हो गए तो बहुत अच्छा बात है। अगर 5-6 महीने में नहीं हुई तो गए। तो ज़्यादा कुछ नहीं बोलना संगवारी हो, बस ये दिमाग खराब हो गए, कैसे करबो 8000 घंटा, समझ ही नहीं आवत है। फिर भी लगे हैं संगवारी हो, का करबे, करना है तो करना है, ऐसे वाला बात है। तो भाई के संगवारी हो, मिलथन यार नेक्स्ट व्लॉग, बाय बाय।